झारखंड सरकार के पूर्व मुख्यमंत्री आदरणीय श्री चंपई सोरेन मुख्य अतिथि होंगे। साथ ही हमारे पूर्व मंत्री लोबिन हेम्ब्रम होंगे, जो कि ये समाज की बात होगी, सिदो कान्हू को हूल दिवस की बात होगी, आदिवासियों के अधिकार की बात होगी। इन अवसर पर हम लोग ये मुख्य अतिथि बुला रहे हैं और हम लोग कमेटी की ओर से प्रत्येक वर्ष कराते हैं। इन साल भी हम लोग सिदो कान्हू मुर्मू स्टेडियम में कार्यक्रम कराएंगे। ᱡᱚᱦᱟᱨ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱫᱤᱥᱚᱢ ᱯᱮᱲᱟ ᱠᱚᱣᱟᱜ ᱜᱮ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱟᱛᱟᱝ ᱫᱟᱨᱟᱢ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱱᱚᱣᱟ ᱚᱱᱛᱚᱨ ᱟᱹᱨᱥᱤ ᱨᱮ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱣ ᱞᱮᱠᱟ ᱜᱮ ᱤᱧ ᱥᱚᱦᱚᱨ ᱥᱮᱴᱮᱨ ᱮᱱᱟ ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮ ᱛᱤᱦᱤᱧᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱱᱟᱣᱟᱱᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱷᱚᱱ ᱢᱤᱫ ᱱᱟᱣᱟᱱᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱧᱮᱧᱮᱞ ᱯᱮᱲᱟ ᱦᱚᱲ ᱠᱚᱜᱮ ᱤᱧ ᱵᱟᱰᱟᱭ ᱦᱚᱪᱚ ᱵᱚᱱᱟ ᱡᱮ 30 ᱡᱩᱱ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹ ᱥᱮᱞᱮᱫ ᱜᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱜᱮ ᱠᱚ ᱪᱮᱨᱮᱡ ᱫᱟᱨᱟᱢᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱡᱮ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱚᱜᱽᱱᱟᱰᱤ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱮᱞᱟ ᱠᱚ ᱟᱭᱳᱡᱚᱱ ᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱢᱮᱞᱟ 30 ᱡᱩᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱫᱚ 30 ᱡᱩᱱ, ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱢᱮᱱᱛᱮ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱣᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱭᱟᱫᱽᱜᱟᱨ ᱨᱮᱜᱮ ᱚᱱᱟ ᱵᱷᱚᱜᱽᱱᱟᱰᱤ ᱟᱛᱳ ᱨᱮ, ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱥᱤᱫᱩ ᱠᱟᱹᱱᱩᱣᱟᱜ ᱡᱚᱱᱚᱢ ᱡᱟᱭᱜᱟ ᱠᱟᱱ, ᱚᱸᱰᱮ ᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱟᱹᱜᱩᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱯᱨᱚᱛᱮᱠ ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱜᱮ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱥᱟᱞᱮᱠ ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱟᱹᱰᱤ ᱩᱛᱟᱹᱨ ᱚᱱᱟ ᱢᱮᱞᱟ ᱨᱮ ᱥᱟᱝᱥᱠᱨᱤᱛᱤᱠ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱦᱚᱸ ᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱟᱹᱜᱩᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱮᱞᱮᱠᱟ ᱞᱟᱜᱽᱬᱮ ᱮᱱᱮᱡ ᱟᱨ ᱟᱜᱼᱥᱟᱨ ᱛᱩᱧ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤ ᱩᱛᱟᱹᱨ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱨᱤᱛᱤ ᱨᱮᱣᱟᱡᱽ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱩᱛᱟᱹᱨ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱠᱚ ᱦᱩᱭ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱤᱭᱟᱹ ᱫᱷᱟᱣ ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱱᱮᱥ ᱫᱤᱱ ᱨᱮ 2025 ᱥᱟᱞ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱪᱮᱫ ᱜᱮ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱨᱳᱠ ᱞᱟᱜᱟᱣ ᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱵᱟᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱜᱼᱟ, ᱵᱟᱠᱚ ᱵᱟᱛᱟᱣ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱟᱸᱡᱚᱢ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱮ ᱵᱟᱰᱟᱭᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱡᱮᱞᱟ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱦᱚᱛᱮᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱳᱠ ᱠᱮ ᱞᱟᱜᱟᱣ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱰᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱵᱟᱯᱮ ᱞᱟᱜᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱯᱮ ᱢᱟᱱᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱟᱸᱡᱚᱢ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱟᱛᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱠᱚ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱢᱚᱱᱮ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱛᱮᱫ ᱛᱟᱠᱞᱤᱯ ᱡᱟᱱᱟᱢ ᱮᱱᱟ ᱟᱨ ᱢᱚᱱᱮ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱥᱟᱦᱟᱵ ᱞᱮᱠᱟ ᱠᱚ ᱟᱹᱭᱠᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱩᱛᱟᱹᱨ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱢᱚᱱᱮ ᱨᱮ ᱮᱫᱽᱨᱮ ᱡᱟᱱᱟᱢ ᱮᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱩᱱᱠᱩ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱠᱚ ᱮᱦᱚᱵ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱜᱚᱜᱚ ᱦᱚᱲ, ᱵᱟᱵᱟ ᱦᱚᱲ, ᱜᱤᱫᱟᱹᱨ ᱠᱚ ᱯᱤᱫᱟᱹᱨ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱛᱮ ᱡᱚᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ, ᱱᱚᱣᱟ 30 ᱡᱩᱱ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮᱜᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱢᱟᱱᱟᱣ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱡᱮᱞᱟ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱱᱩᱠᱩ ᱠᱚ ᱛᱤᱸᱜᱩ ᱠᱮᱴᱮᱡ ᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱡᱮᱞᱟ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱫᱤᱥᱚᱢ ᱦᱚᱲ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱱᱳᱠ ᱡᱷᱳᱠ ᱪᱟᱞᱟᱣᱱᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱵᱤᱪ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱵᱟᱛᱟᱵᱟᱹᱛᱤ ᱪᱟᱞᱟᱣᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱜᱮ ᱟᱯᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱦᱩᱰᱤᱧ ᱢᱟᱪᱷᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱞᱤᱯ ᱤᱧ ᱩᱫᱩᱜ ᱟᱯᱮᱭᱟ, ᱚᱱᱟ ᱧᱮᱞ ᱞᱮᱯᱮ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱤᱱᱟᱹ ᱵᱟᱫ ᱞᱟᱦᱟ ᱥᱮᱫ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱤᱥᱛᱟᱨ ᱛᱮᱵᱚᱱ ᱪᱟᱨᱪᱟᱭᱟ᱾ हमारे कार्यक्रम यहाँ होगा, हम लोग चले जाइए, हमारे जमीन है, आराम से वहाँ पे है। पहाड़िया भाई, संताल भाई, सब मिलके हम लोग भड़का रहे हैं, आक्रोश चित्त में हम लोग ला रहे हैं, तीर चलाने का मजबूर आप लोग कर रहे हैं। हमें शांति ढंग से कार्यक्रम कराएंगे तो कराएंगे। किसी माई का लाल औकात है तो आज का कार्यक्रम रोक सकते हैं, लेकिन अगर रोक सकते हैं, तीर निश्चित है चलेगा। अरे, इतना देर से तो आप ही बोल रहे हैं, हम लोग तो कुछ बोले ही नहीं है। हाँ? हम लोग तो कुछ बोले ही नहीं है। बोल तो आप ही रहे हैं। मेरे काम है, मेरा धरती है, मेरा अधिकार बोलने का। आज है, अब कल चले जाएंगे। ठीक है, मेरे जमीन है, मेरे पूर्वज ने इस धरती के लिए ना बलिदान दिया है, खून बहाया है इस जमीन से। आप लोग को 2 घंटा है, आप लोग को। दीजिए, आपको मैं डिस्टर्ब नहीं होगा, मेरे को डिस्टर्ब मत कीजिए। हाँ, ठीक है। आप लोग कहाँ से जा? हम लोग आदिवासी, मूलवासी। बोलिए सर। ये जो है सिद्धू कान्हू एक आदमी का थोड़े, सबका है ना? सबका है। पूरा देश का है, पूरा राज्य का है। इसलिए हम लोग बहुत सम्मान करते हैं। भी तो पूछना चाहिए। शांति ढंग से। बात करना चाहिए। तो आप तो मिले ही नहीं। आप मिलिए एक बार, अपना पूरा प्रतिनिधि लेके एक बार मिलिए सर। अरे, अभी मिल रहे हैं, ऐसा कितना मिलेगा? प्रतिनिधि मेरा सब प्रतिनिधि है, मंडल मुर्मू प्रतिनिधि नहीं है, सब कोई है। आपका नाम ही काफी है, आपको तो सब जानते हैं। देखिए, हम लोग देखिए, क्या है, आप कीजिए, आपको क्या, आप ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱚᱲ ᱦᱮᱱᱟᱜ ᱞᱮᱭᱟ, ᱪᱮᱫ ᱱᱚᱰᱮ ᱵᱟᱭ ᱧᱟᱯᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ? हम लोग को पूछना चाहिए ना। हाँ। बस यही तो नहीं। बचाया है ना। यहाँ पे बेफायदा खड़े हुए हैं। सुनिए ना, मेरा बात सुनिए। काम को क्यों रोका जा रहा है? काम करने दीजिए। कोई नहीं रोका है काम। कुछ बोले? कहाँ रोका है? यहाँ पे यहाँ हम लोग तो चेक करने आए हैं। आप बोल रहे हैं काम रोका है, हम लोग अपना उधर चेक नहीं करें? हम लोग पार्क चेक किए, ग्राउंड चेक किए, हम लोग तो आए थे ऐसे ही, आप लोग आए उसके बीच में। यहाँ नहीं होगा। हम लोग तो काम नहीं रोके हैं, हम लोग तो नहीं रोके हैं काम। हमसे बात करिए। अच्छा, बोलिए, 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 बोलिए। आए थे, और मेरे पास पहले ही आए। उसके बाद भी बातचीत हम हमेशा करते हैं। ये सब बोल रहे कि नहीं समझ रहे हैं। संताली में बोलिए। संताली में। संताली बोलना चाहिए। ᱦᱚᱲ ᱛᱮᱢ ᱨᱚᱲᱟ᱾ ᱦᱚᱲ ᱛᱮᱢ ᱨᱚᱲᱟ᱾ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟᱞᱮ᱾ ᱟᱞᱮ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱦᱤᱱᱫᱤ ᱵᱟᱞᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱧᱮᱧᱮᱞ ᱯᱮᱲᱟ ᱦᱚᱲ ᱠᱚᱜᱮ, ᱚᱠᱟ ᱱᱩᱠᱩ ᱡᱮᱞᱟ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ, ᱱᱩᱠᱩ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱚᱠᱟ ᱱᱳᱠᱡᱷᱳᱠ ᱦᱩᱭᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱮᱫᱟ, ᱵᱟᱰᱟᱭ ᱠᱮᱫᱟ ᱯᱮ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱟᱫᱷᱟᱨ ᱛᱮ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱱᱩᱠᱩ ᱡᱮᱞᱟ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱱᱚᱣᱟ 30 ᱡᱩᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱨᱳᱠᱛᱷᱟᱢ ᱠᱮᱫ ᱛᱮ ᱱᱩᱠᱩ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱸᱴ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱚᱱᱮᱨᱮ ᱛᱟᱠᱞᱤᱯ ᱠᱚ ᱟᱹᱭᱠᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱟᱠᱚ ᱛᱮᱜᱮ ᱠᱚ ᱥᱚᱫᱚᱨ ᱠᱮᱫᱟ ᱟᱨ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱠᱮᱫᱟ ᱟᱨ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱠᱩ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱰᱤ ᱩᱛᱟᱹᱨ ᱱᱳᱠᱡᱷᱳᱠ ᱪᱟᱞᱟᱣᱱᱟ, ᱟᱨ ᱱᱳᱠᱡᱷᱳᱠ ᱪᱟᱞᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱨᱮ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱟᱸᱴ ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱲ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱡᱳᱨ ᱠᱚ ᱞᱟᱜᱟᱣ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱡᱮᱞᱟ ᱨᱮᱱ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱵᱚᱦᱚᱜ ᱠᱩᱴᱵᱩᱨᱚᱜ ᱦᱩᱭᱮᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱣᱟ 30 ᱡᱩᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱮᱞᱟ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱜᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱦᱚᱲ ᱟᱹᱰᱤ ᱟᱸᱴ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱟᱝ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱮᱱᱦᱚᱸ ᱢᱟᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱨ 30 ᱡᱩᱱ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ 30 ᱡᱩᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱱᱚᱣᱟ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱚᱱᱠᱟᱜᱮ ᱞᱟᱦᱟᱛᱮ ᱞᱮᱠᱟ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱥᱟᱝᱥᱠᱨᱤᱛᱤᱠ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱥᱟᱶᱛᱮ ᱢᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱱᱤᱭᱟᱹ ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱦᱚᱸ ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱟᱹᱰᱤ ᱫᱷᱩᱢᱫᱷᱟᱢ ᱛᱮ ᱡᱚᱛᱚ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱢᱟᱱᱟᱜ, ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱠᱚ ᱞᱟᱜᱟᱣᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱱᱤᱭᱟᱹ ᱫᱟᱢ ᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱡᱚᱛᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱜᱮᱭᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱚ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮᱜᱮ ᱚᱠᱚᱭ ᱫᱚ ᱥᱤᱫᱟᱹ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱨᱮᱱ ᱪᱷᱟᱴᱣᱟ ᱵᱚᱝᱥᱚᱡᱽ ᱢᱚᱱᱰᱚᱞ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱩᱱᱤ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱟᱨᱦᱚᱸ ᱢᱤᱫ ᱡᱷᱟᱞᱟᱠ ᱵᱚᱱ ᱟᱸᱡᱚᱢ ᱞᱮᱜᱮ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱵᱟᱫ ᱟᱨᱦᱚᱸ ᱞᱟᱦᱟ ᱥᱮᱫ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮᱵᱚᱱ ᱪᱟᱨᱪᱟᱭᱟ᱾ दुख के साथ मैं कह रहा हूं कि जिला प्रशासन, राज्य सरकार शहीद वंशज द्वारा जो आयोजित आज हूल दिवस को मनाने के लिए रोका जा रहा है, जबकि हमारे धरती, हमारे गांव, सब चीज हमारे रहने के बावजूद भी हमारे पूर्वजों का हूल दिवस मनाने के लिए रोका जा रहा है। ये बड़ी दुख की बात है। इसीलिए राज्य सरकार से निवेदन करते हैं, मैं अपने पूर्वजों को हूल दिवस मनाऊंगा और अगर मेरे को किसी तरह की रुकावट किया जा रहा है तो जिस तरह वीर शहीद सिद्धो कान्हू ने अन्याय के खिलाफ, अत्याचार के खिलाफ हूल किया था, उसी तरह हम राज्य सरकार के खिलाफ हूल के लिए तैयार हैं। सबको हूल जोहार। मैं मंडल मुर्मू, वीर शहीद सिद्धो कान्हू मुर्मू के छठे वंशज। सिद्धो कान्हू मुर्मू हूल फाउंडेशन और अतु मंझी बैसी भोगनाडीह की ओर से हूल दिवस प्रत्येक वर्ष हम लोग कार्यक्रम कराते हैं। इन साल भी सिद्धो कान्हू मुर्मू हूल फाउंडेशन और अतु मंझी बैसी भोगनाडीह की ओर से आयोजित किया गया है, जिसमें हमारे वीर शहीद सिद्धो कान्हू, चांद भैरव, फूलो झानो ने 30 जून 1855 अंग्रेजों के खिलाफ, अत्याचार के खिलाफ, अन्याय के खिलाफ संथाल हूल की बिगुल फूंका गया था। आज सिद्धो कान्हू को हूल दिवस मनाते हैं। इन अवसर पर भोगनाडीह के कमेटी, साथ ही वंशज परिवार की ओर से प्रत्येक वर्ष हम लोग सिद्धो कान्हू मुर्मू स्टेडियम में कार्यक्रम कराते हैं। इन साल भी सिद्धो कान्हू मुर्मू स्टेडियम में सांस्कृतिक कार्यक्रम है, लागड़े नाच है, तीरंदाजी है, फुटबॉल है, अन्य प्रकार का शहीदों के आधारित कार्यक्रम करा रहे हैं। लेकिन जो हमारे वंशज, जो हमारे पूर्वज ने इस देश के लिए बलिदान दिया, इस जल जंगल जमीन के लिए बलिदान दिया। लेकिन दुख के साथ मैं कह रहा हूं कि जिला प्रशासन, राज्य सरकार शहीद वंशज द्वारा जो आयोजित आज हूल दिवस को मनाने के लिए रुका जा रहा है, जबकि हमारे धरती, हमारे गांव, सब चीज हमारे रहने के बावजूद भी हमारे पूर्वजों का हूल दिवस मनाने के लिए रोका जा रहा है। ये बड़ी दुख की बात है। इसीलिए राज्य सरकार से निवेदन करते हैं, मैं अपने पूर्वजों को हूल दिवस मनाऊंगा और अगर मेरे को किसी तरह की रुकावट किया जा रहा है तो जिस तरह वीर शहीद सिद्धो कान्हू ने अन्याय के खिलाफ, अत्याचार के खिलाफ हूल किया था, उसी तरह हम राज्य सरकार के खिलाफ हूल के लिए तैयार हैं। इसीलिए भोगनाडीह के ग्रामीणों के साथ वंशज परिवार सम्मिलित होकर हम लोग मिलकर हूल दिवस को मनाएंगे, जहां हमारी सांस्कृतिक कार्यक्रम है स्टेडियम। इन कार्यक्रम में हमारे झारखंड सरकार के पूर्व मुख्यमंत्री आदरणीय श्री चंपई सोरेन मुख्य अतिथि होंगे। साथ ही हमारे पूर्व मंत्री लोबिन हेम्ब्रम होंगे, जो कि ये समाज की बात होगी, सिद्धो कान्हू को हूल दिवस की बात होगी, आदिवासियों के अधिकार की बात होगी। इन अवसर पर हम लोग ये मुख्य अतिथि बुला रहे हैं और हम लोग कमेटी की ओर से प्रत्येक वर्ष कराते हैं। इन साल भी हम लोग सिद्धो कान्हू मुर्मू स्टेडियम में कार्यक्रम कराएंगे। इसीलिए राज्य सरकार से अपील है, किसी तरह हमें रुकावट ना करे, अन्यथा जो सिद्धो कान्हू हूल किया था उसी प्रकार हम लोग सिद्धो कान्हू वंशज परिवार की ओर से फिर एक हूल के लिए ऐलान करेंगे। ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱧᱮᱧᱮᱞ ᱯᱮᱲᱟ ᱦᱚᱲ ᱠᱚᱜᱮ, ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱥᱤᱫᱩ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱨᱮᱱ ᱪᱷᱟᱴᱣᱟ ᱵᱚᱝᱥᱚᱡᱽ ᱢᱚᱱᱰᱚᱞ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱱᱩᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱦᱚᱸᱯᱮ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱱᱩᱭ ᱦᱚᱸ ᱟᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱱᱚᱝᱠᱟᱭ ᱫᱚᱦᱚ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱥᱟᱞᱮᱠ ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱞᱟ ᱞᱟᱜᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱞᱟ ᱵᱟᱝ ᱨᱚᱠᱟᱣᱟ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱢᱮᱞᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱨᱚᱢ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱮᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱦᱩᱞ ᱢᱟᱦᱟ ᱱᱮᱥ ᱠᱟᱞ ᱫᱤᱱ ᱨᱮᱦᱚᱸ ᱢᱟᱱᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱩᱫᱤ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱨᱳᱠ ᱮ ᱞᱟᱜᱟᱣᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱨᱳᱠ ᱮ ᱞᱟᱜᱟᱣᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱢᱚᱱᱰᱚᱞ ᱢᱩᱨᱢᱩᱭ ᱟᱡ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱛᱤᱸᱜᱩ ᱠᱮᱴᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱟᱡ ᱨᱮᱱ ᱯᱩᱨᱵᱚᱡᱽ ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱥᱤᱫᱩ ᱠᱟᱹᱱᱦᱩ 30 ᱡᱩᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱠᱤᱱ ᱦᱩᱞ ᱞᱮᱫᱟ, ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱫᱤᱥᱚᱢ ᱦᱚᱲ ᱠᱤᱱ ᱡᱟᱢᱟ ᱠᱟᱛᱮ ᱚᱸᱰᱮ ᱦᱩᱞ ᱠᱚ ᱡᱟᱱᱟᱢ ᱞᱮᱫᱟ᱾ ᱦᱩᱞ ᱫᱤᱵᱚᱥ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱨᱚᱠᱟᱣᱟ, ᱛᱚᱵᱮ ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱦᱩᱞ ᱡᱟᱱᱟᱢᱚᱜᱼᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱱᱚᱣᱟᱭ ᱢᱮᱱ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱧᱮᱧᱮᱞ ᱯᱮᱲᱟ ᱦᱚᱲ ᱠᱚᱜᱮ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱱᱮᱜᱼᱮ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱭᱟᱹ ᱟᱯᱰᱮᱴ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱤᱭᱟᱹ ᱟᱯᱮᱧ ᱵᱟᱰᱟᱭ ᱦᱚᱪᱚ ᱠᱮᱫ ᱯᱮᱭᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱢᱚᱱᱮ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱠᱟᱛᱷᱟ ᱡᱟᱱᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱯᱮ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱠᱟᱛᱮ ᱯᱮ ᱵᱟᱰᱟᱭ ᱦᱚᱪᱚᱧᱟ᱾ ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ? ᱡᱩᱫᱤ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜ ᱠᱷᱟᱡ, ᱫᱟᱭᱟ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱭᱤᱠ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱥᱮᱭᱟᱨ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱪᱮᱱᱮᱞ ᱨᱮ ᱚᱠᱚᱭ ᱱᱟᱣᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮᱭᱟ, ᱮᱸᱰᱮᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱱᱮᱞ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱠᱟᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ᱾ ᱟᱨ ᱢᱟ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱫᱚᱲᱦᱟ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱩᱥᱟᱹᱨᱟ ᱜᱮᱵᱚᱱ ᱧᱟᱯᱟᱢ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱟ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱤᱧ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱨᱮ ᱡᱚᱦᱟᱨ᱾